ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी भूषित करनाभनीरदाभा पीताम्बराधरोन्बिम्बफलाधरोष्ठता पूर्णेन्दुसुन्दरमुखा द्रविन्दनेत्रा कृष्णाः परमं तत् किमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। ॐ सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। ॐ सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण, लक्ष्मी नारायण भगवान, जयकारा मां बाला सुंदरी दा, बोल सांचे दरबार की। जयकारा मां शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाली, गलियों में मेरी आजा, मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार मुरली वाले। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। श्री राम हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, जय हो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। दी खाक शानी। ओ बल्लियों, मैं तेरी दीवानी। कहो। बल्लियों, मैं तेरी दीवानी, आकर गले लगा जा। बल्लियों, मैं तेरी दीवानी, आकर गले लगा जा। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जियूं मैं किसके सहारे, जियूं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जियूं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोपाल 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। सारे माता रानी गी याद करो, वैष्णो देवी गी याद करो। हे माँ, साढ़े गरीबें दे डेरे आ। चलो, जय हो। जिस घर के दिए बेटे नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए बेटे नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, इन बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। सोने का, ना चुनरी घर में तारुंगड़ी। ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी है घर बिस तारुंगड़ी। ना पेड़े बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाई खड़ी। ना पेड़े बर्फी ना मेवा है माँ, बस श्रद्धा से नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जय हो। हरि ओम। हरि बोल। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आंख का तारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आंख का तारा हूँ। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय, सर्व संतों की जय। तो 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे सूत जी महाराज ऋषियों को कहते हैं, ऋषियों, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनता है, वो इस भव सागर से पार हो जाता है। जेड़ा परमात्मा दे चरने लगी जंदा, ओह सुखी होई जंदा। जेड़ा परमात्मा कोलू बेमुख होई जंदा, ओह परेशान होई जंदा। ऋषियें पुच्छेआ, "गुरु जी, इस कथा गी सुनियै केह्ड़े-केह्ड़े लोक पार होंदे? कोई पापी बंदा भी पार हो?" तो सूत जी आखा दे, ऋषियो, जिस बंदे ने जन्म कोलू लेइयै मरने ताड़ी पाप कीते हो, जो जन्म से लेकर मरण पर्यंत पाप करता है, अगर वो भी श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनता है, तो इस भव सागर से पार हो जाता है। कोहा ने जिन्ने मर्जी पाप कीते दे होन, कदे भगवान गी आखी ओड़े, "भगवान, मैं तेरे चरने लगी आं," ते भगवान उसी माफ करना। सूत जी आखा दे, ऋषियो, सब तो पहले कथा दा महात्म सनाया जंदा। महात्म की सनाया जंदा कि श्रद्धा इंसान दी मजबूत होंदी। सूत जी आखा दे, ऋषियो, तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणे दा ग्रां हा। तुंगभद्रा नदी बगदी बंगलाऊ। तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणे दी बस्ती ही, ग्रां हा। उस ग्रां दे विच इक आत्मदेव ब्राह्मण रौंह्दे हे। इक कथा दा महात्म। उस आत्मदेव ब्राह्मण दी पत्नी दा नां हा धुंधली। ब्राह्मण कर्मकांडी ही, बड़ी लंबी चौड़ी उसदी बदेसर। उस ब्राह्मण कोल पैसा बड़ा हा, जायदाद बड़ी ही, पर ब्राह्मण कंजूस बड़ा हा। कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। बदेसर बड़ी बड्डी, पैसा बड़ा, जायदाद बड़ी, पैसा बड़ा, सारे सुख घर हैन, पर फिर भी ब्राह्मण दुखी रौंह्दा। एह् संसारिक सुख बंदे गी सुखी थोड़े करी सकदे। एह् छिन मात्र सुख न। असली सुख जेह्ड़ा ऐ, ओह् ईश्वर दे चरणें च, परमात्मा दे चरणें च। ओह् चरणें च रक्खे ते फिर गल्ल बनदी महाराज। मेरा बालिया साइयां रक्खीं चरणां दे कोल, हारा बालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल। रक्खीं चरणां दे कोल, चरणां दे कोल। मेरा बालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। हारा बालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। हरे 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 हरे। जय हो। ताड़ी मारनी मिट्ठी मिट्ठी। हरि बोल श्री राधे। मेरी फरियाद तेरे दर अग्गे होर सुनावां किन्नू। मेरी फरियाद तेरे दर अग्गे होर सुनावां किन्नू। होर न दर सब पापां वाले, दर तूं तक न मैनूं। होर न दर सब पापां वाले, दर तूं तक न मैनूं। ਓਏ ਦਰ ਤੂੰ ਤੱਕ ਨ ਮੈਨੂੰ, ਰੱਖਿਆਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਜੈ ਹੋ। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। ਮੇਰੇ ਜਿਹੇ ਪਾਪੀ ਤੈਨੂੰ ਲੱਖਾਂ ਮਿਲਦੇ ਮੈਨੂੰ। ਮੇਰੇ ਜਿਹੇ ਪਾਪੀ ਤੈਨੂੰ ਲੱਖਾਂ ਮਿਲਦੇ, ਤੇਰੇ ਜਿਹਾ ਨ ਕੋਈ ਮੈਨੂੰ। ਜੇ ਮੇਰੇ ਵਿੱਚ ਐਬ ਨਾ ਹੁੰਦੇ, ਤੂੰ ਬਖਸ਼ੇਂਗਾ ਕਿਹਨੂੰ? ਜੇ ਮੇਰੇ ਵਿੱਚ ਐਬ ਨਾ ਹੁੰਦੇ, ਤੂੰ ਬਖਸ਼ੇਂਗਾ ਕਿਹਨੂੰ? ਓ ਤੂੰ ਬਖਸ਼ੇਂਗਾ ਕਿਹਨੂੰ, ਰੱਖਿਆਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਜੈ ਹੋ। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। ਉੱਚੇ ਟਿੱਲੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਹਾਕਾਂ। ਉੱਚੇ ਟਿੱਲੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਹਾਕਾਂ। दर्द बिछोड़ा मैनू सतगुरु वाला, विट विट अखियां झाकां। हाय दर्द बिछोड़ा मैनू सतगुरु वाला, विट विट अखियां झाकां। ओ रो रो मारां आकां, रखियां चरनां दे कोल हारां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। हरी बोल। श्री राधे हरि बोल। हरि बोल। तेरे जे पापी तैनू लखां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनू। मेरे जे पापी तैनू लखां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनू। जे मेरे विच ऐब ना होंदे, तू बख्शेगा किन्नू? जे मेरे विच ऐब ना होंदे, तू बख्शेगा किन्नू? ओ तू बख्शेगा किन्नू? रखियां चरनां दे कोल हारां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। हारां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा कि मैं सना दा हा, आत्मदेव ब्राह्मण, पैसा बड़ा हा, जायदाद बड़ी ही, पर कंजूस बड़ा हा। कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा। संसारिक सुख बड़े हे, पर दुखी बड़ा। एह् चीजां सुख नहीं दिंदियां, एह् दुख दिंदियां। सुख दिंदा मालक दा भजन, परमात्मा दा भजन। बड़ा दुखी होई गेआ। दुखी किस गल्ला हा कि उस ब्राह्मण दे घर औलाद नहीं है, संतान नहीं है, निसंतान। इक दिन मना च सोचन लगा कि इन्नी जायदाद ऐ, इन्ना पैसा ऐ, अग्गें कोई खाने आह्ला नहीं ऐ। दुखी होई गेआ। इन्ना दुखी होई गेआ कि आत्महत्या करने वास्ते टुरी गेआ। आत्महत्या कौन करदा? जेह्ड़ा सब तों ज्यादा दुखी हो। महाराज जी, जे अच्छे कर्म नेईं करो ते बंदे गी अपने आप दुखी होने पौंदे। अच्छे कर्म गै बंदे गी सुख बनियै लभदे, पाप कर्म गै बंदे गी दुख बनियै। एह् जेह्ड़े सानू दुख आंदे न, एह् कोई परमात्मा थोड़ी देआ दा, साढ़े गै भैड़े कर्म सानू दुख बनियै लग्गा दे, साढ़े गै अच्छे कर्म साढ़े लेई सुख बनियै। इक दिन ओह् ब्राह्मण दुखी होइयै ते आत्महत्या करने वास्ते टुरी। आखा दा, "में मरी जाना, कुतै डुब्बियै मरी।" इक नदी दे किनारे उठी गेआ, सोचा दा, "डुब्बियै मरां।" अजें मरने दी त्यारी करा दा हा ते इन्ने चिरै गी उस नदी दे पत्तना पर इक साधु आई, संत आई, स्नान करने वास्ते। उस साधु ने स्नान कीता, झोले चों माला कड्ढी ते सोचन लगा, "नदी दा किनारा ऐ, चलो इक माला फेरी लैन्ना, राम राम आखी लैन्ना।" नदी दे किनारे जप करने दा मता महात्मा होंदा। जियां उन्न माला कड्ढी, राम राम आखन लगा, ते ओह् ब्राह्मण रोंदा रोंदा आया ते उस संत दे पैरें डिग्गी पेआ, रोन लगी पेआ, बड़ा रोया। संत आखन लगा, "भाई, तेरा दुखी होने दा कारण केह् ऐ? तू किस गल्ला रोआ दा?" आखन लगा, "महाराज जी, बाकी ते सारे सुख है न, पैसा भी बड़ा ऐ, जायदाद भी बड़ी ऐ, कोठी भी बड़ी शैल ऐ, चबारा भी ऐ, पर अग्गें कोई खाने आह्ला नहीं ऐ। मेरे घर औलाद नहीं ऐ, संतान नहीं ऐ। महाराज जी, जे भी बूह्टा लाना ते ओह् बूह्टा सुक्की जंदा, जे मैं कोई गौ सूई दी लेआना ते ओह् गौ गी भी अग्गों सूना बंद करी त्रुई जंदी। मैं इन्ना पापी बंदा महाराज, जिदे हत्थ लग्गने कन्नै बूह्टे सुक्की जा दे। केह् कारण ऐ? मेरे घर औलाद की नहीं ऐ, संतान की नहीं ऐ?" साधु ने जिसले ओह्दे हत्था दी लकीर दिक्खी, साधु आखन लगा, "तेरे कर्में विच सत्त जन्म भी पुत्तर दा सुख है। तू इक जन्म दी गल्ल करा दा ना, तेरे कर्में च सत्त जन्म भी पुत्तर दा सुख है नहीं। ते जिदे कर्में विच पुत्तर दा सुख नहीं होवे, उसी महाराज जी पुत्तरें कोलों भी नहीं थ्होंदा।" सच में आखना, एह् जेह्ड़े सुख, एह् पुन्न होंदे इंसान दे। साधु आखन लगा, "ब्राह्मण देवता, सुख बंदे गी पुत्तर नहीं दिंदे, सुख बंदे गी बंदे दे पुन्न दिंदे। जे पुत्तर सुख होंदे दिंदे ते सारी दुनिया दे पुत्तर नाल सुखी होंदा बंदा।" छोड़ इस पुत्तर दी ममता गी, आ मेरे कोल कोई गुरु मंत्र लेई लै, कोई राम नाम दा जप कर, तेरा कल्याण होई जाए, तेरा अगला पासा सुधरी जाए। आखदा, "महाराज, ओह् नहीं जपोंदा, राम नाम नहीं जपोंदा, ना मेरे कोलों राम नाम जपोंदा ते ना मेरे कोलों भजन होंदा। मुझे बेटा चाहिए, बेटा चाहिए, बेटा चाहिए।" लगा रट्ट लान बेटे। साधु ने बथेरा समझाया, पर ओह् नेईं मन्नेआ। आखन लगा, "तेरे कर्में च पुत्तर दा सुख गै निं, ते मैं कुत्थों देआं?" आखन लगा, "महाराज जी, देओ, नेईं ते मैं थुआड़े सामने मरी जाना।" जिसलै बड़ा रोया ना, ते संत ने झोले विचों इक फल कड्ढेआ। उस फल गी मंत्रियै आखन लगा, "एह् लै फल लेई जा, अपनी घर आह्ली गी देआ, तेरे पुत्तर जरूर होग, पर तेरे कर्में च पुत्तर दा सुख नहीं होग। पुत्तर तेरे होग, पर सुख नहीं होग। जिदे कर्में च पुत्तर दा सुख नहीं होंदा, उसी नहीं थ्होंदा।" पुन्न करो ते सुख लभदा। लेई जा फल, अपनी घर आह्ली गी देआं, तेरे पुत्तर होग। साधु ने फल थोड़े दित्ता, फल दे बहाने साधु ने अपनी तपस्या दित्ती। जिसलै ओह् ब्राह्मण फल लेइयै घर आया, ते उन्नै बी आखे दा हा कि कोई दान पुन्न बी कर, कोई गंगा स्नान कर, कोई पुन्न कर, जेह्दे कन्नै तेरे पाप घटन, फिर गै सुख लभदे। छड़ा बदेसरी पंडत कट्ठा करी करी अंदर रखदा रौंह्दा, दान करने दा पता नहीं। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल। जय हो। ताली बजाते हैं आपसे श्री राधे। हरि बोल, जय हो। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जद तेरा। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जद तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राम हरि बोल। श्री राम हरि बोल। ना गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां च नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। जिसलै आत्मदेव ब्राह्मण साधु कोलू फल लेइयै घर आया, अपनी पत्नी गी आखन लगा, "मैं कोई संत मिलेआ, उन्नै फल दित्ता, एह् तू खाई लै, साढ़े घर पुत्तर हो।" हून जेह्ड़ी उस ब्राह्मण दी पत्नी ही ना, ओह् कदें सत्संग च नहीं गेई। ते जेह्ड़ी कदें सत्संग नहीं जाए, उसी विश्वास भी नहीं होंदा। सत्संग विच जाने लेई भी पुन्न चाहिदे होंदे। बगैर पुन्न दे इंसान सत्संग भी नहीं पे सुनी सकदा। भागवत विच दस्से दा ऐ कि अनेक जन्मों के पुण्यों से जीव को भागवत कथा सुनने को मिलती है। इक जन्म कन्नै नहीं, करोड़ें जन्में दे पुन्न होन, फिर बंदा परमात्मा दे चरणें च बेहियै ओह्दी कथा सुनी सकदा। नहीं ते इंसान गी पाप उस पासै जान गै नहीं दिंदे। घर आह्ली गी आखा दा, "लै फल खाई लै ते में कुतै गंगा न्हाई आन्ना, कन्नै दान पुन्न करी आन्ना, तीर्थ यात्रा करी आन्ना, तू फल खाई लै।" सत्ती पर रक्खी ओड़ेआ फल। प्रसाद दा कदें नरादर नहीं करना। जे कुतै प्रसाद लैना ते उसी खाना। अस केह् करने आं, प्रसाद लेइयै ते घर रक्खी ओड़ने आं। ओह् रुलदा रौंह्दा, रुलदा रौंह्दा, जिसलै रुलदा ते उल्टा पाप लगदा इंसान। परमात्मा दा प्रसाद इन्ना लैना जिन्ना खाई लैना, इ'यां बर्बाद नहीं करना। सत्ती पर रक्खी ओड़ेआ उन्न केला प्रसाद, आपूं तीर्थ यात्रा पर चली। घर आह्ली गी आखा दा, "तू खाई लै।" घर आह्ली गी विश्वास गै नहीं, सोचा दी कि जे में फल खाई लेआ, मिगी गर्भ होई जाना, जे गर्भ टेढ़ा होई गेआ, में कुतै मरी नहीं जां। इन्ने नंद लै दियां, में खा पिया दी नंद लै दी, क्योंकि घर आह्ला पंत, बदेसर बड़ी लंबी चौड़ी ही, केईं किस्में दे डब्बे घर औने, ओह् खाई-खाई चंगी तगड़ी होई गेदी ही, मुट्टी होई गेदी ही। कम्म काज कोई करना नहीं। तो आखदे उस्सा समें कोई गुआंढन आई, उसी पुच्छेआ कि मेरा पति फल देई गेदा, आखा दा खाई लै ते फिर तेरे बच्चा होई जाग। ते मी खाना गै निं चांह्दी। जे मी खाई लेआ, कुतै बमार होई गेई, इन्ना घर समाना कन्नै भरे दा ऐ, कुतै मी हॉस्पिटल गेई, पिच्छों ननानां आइयां, उ'नें सारा घर खाल्ली करी ओड़ेआ। इ'यै लेइयां सोचां उसदे अंदर आइयां। ते ओह् गुआंढन आखन लगी, "तूं एह् फल, एह् गौ बज्झी दी बेह्ड़े, गौ माता गी देई ओड़। एह् फल गवा गी देई ओड़। इसदे बदले मेरे अग्गें गै नौ बच्चे न, एह् 10वां गर्भ बिच ऐ, एह् मी तुगी देई ओड़ङ, तूं इसदे बदले मिगी पैसे देई ओड़।" ओह्दे कोल पैसे हे ते खाने आह्ला नेईं ही, ओह्दे कोल बच्चे हे ते पैसे नेईं ही। उन्न पैसे देइयै ते कुसै दा बच्चा मुल्लें खरीदी लेआ। पैसे देइयै बच्चा मुल्लें लेई लेआ। मी पैह्ले सनाया ना, कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा। जेह्ड़ा बुज्झी दी अग्गा च ओह्दी व्यर्थ जंदी ते कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा। इंसान ने जे परमात्मा ने किरपा करियै मनुक्ख जन्म दित्ते दा ऐ ते बंदे ने तौले-तौले सैल कम्म करी लैने चाहिदे। एह् शरीर कोई साढ़ा थोड़े ऐ, सानू परमात्मा ने इ'यां गिफ्ट दित्ती दी ऐ, दुआरा दित्ते दा। और जिन्न दित्ते दा उन्नै इक दिन खोही लैना साढ़े कोल। जे साढ़ा होवे ते इसी अस मरन कैह्ली देचै, इसी बमार की होन देचै? साढ़ा निं ऐ, सानू दुआरा दित्ते दा परमात्मा ने भजन करने लेई। मालक दा भजन कर ते अच्छे कर्म कर। जेह्ड़ा बंदा अच्छे कर्म करदा, परमात्मा दा भजन करदा, ओह् दुनिया पर कदें मरदा ही निं ऐ। ओह् निं मरदा, मरदा पापी बंदा। उस ब्राह्मण कोल पैसा बड़ा हा, पर चंगी जगह लांदा निं ही। ओह्दी घरै आह्ली ने पिच्छू पैसे देइयै ते कुसा दा मुल्लें जागत लेई लेआ। ओह् बेचारा तीर्थ उप्पर गेदा हा। जिसलै तीर्थ यात्रा करियै घर आया, दिक्खेआ ते अग्गें गोदी च बच्चा खेला दा। बड़ा खुश होया बेचारा, सोचा दा, "शुक्र ऐ परमात्मा, तू बुढ़ापे च बौड़ेआ, पुत्तर होई गेआ।" ब्राह्मण आत्मदेव आखन लगा अपनी घरै आह्ली गी कि चल, परमात्मा ने सानू पुत्तर दित्ता ऐ, कोई 11 ब्राह्मण, 21 ब्राह्मण घर बुलाइयै उ'नेंगी भोजन कराई ओड़चै, कन्नै दक्षिणा देचै, क्योंकि कन्नै ओह् नांऽ पाई आग बच्चे दा ते कन्नै भोजन करी आग। जिस घरा च साधु ब्राह्मण निं औन, ओह् घर घर थोड़े होंदे। जिन्ने धड़ी घरा बिच साधु ब्राह्मण दी जूठ निं खिल्लरे, उसी घर गी घर निं आखेआ। आखा दा कोई 21 ब्राह्मण घर बुलाइयै कन्नै रुट्टी खलाई ओड़ने आं, कन्नै बच्चे दा नाम पाई ओड़ने आं। तो घरा आह्ली कदें सत्संग च गेई दी गै नेईं ही। उसी ना संतें कन्नै प्रेम हा ते ना परमात्मा कन्नै प्रेम हा। परमात्मा कन्नै प्रेम ओह्दा होंदा जेह्दा संत कन्नै प्रेम होंदा। जो संत स्नेही वो राम स्नेही। ते जे संतें कन्नै प्यार नहीं ते परमात्मा कन्नै कि'यां होई सकदा? क्योंकि भगवान ने दस्से दा नहीं कि प्रथम भगति संतन कर संगत। पैह्ला डंडा गै, शुरुआत गै संतें कोल होंदी। अज्ज धड़ी कुसै बी तारेआ ते संतें तारेआ। जे धुंधुकारी प्रेत गी तारेआ ते गौकर्ण जैसे महापुरुषें तारेआ, ते जे राजे परीक्षित गी तारेआ ते सुखदेव मुनि जैसे महापुरुषें तारेआ। दस्सो जे अज्ज धड़ी कोई गुरु संत बगैरा कोई तरेआ होवे? नहीं तरी सकदा। उस्सा समें केह् होया कि आखन लगा, ब्राह्मणें गी घर बुलाइयै भोजन कराई ओड़चै ते कन्नै नाम पाई ओड़ङन, नामकरण करी ओड़ङन। आखन लगी, मेरे कोलू ब्राह्मणें दी रुट्टी नहीं बनदी ते ना मेरे कोलू जूठे भांडे मंजोंदे। निक्का जेहा नां पाना ते इन्ने ब्राह्मण घर सद्दने। बेचारे दी घर मनोई गै नहीं ऐ। जिन्ने धड़ी अस सेवा नहीं करगे, सानू फल थोड़े लभदा। सेवा दा मेवा होंदा। आखन लगी, "मेरे कोलू ब्राह्मणें दी रुट्टी नहीं बनदी ते ना मेरे कोलू जूठे भांडे मंजोंदे। इक नांऽ निक्का जेहा पाना ते 21 ब्राह्मण बुलाने। केह् करने ब्राह्मण बुलाइयै? चुप करियै तेरियां सालियां, साढू, साले, उ'नेंगी बुला, कन्नै बनागन, कन्नै खागन, कन्नै नच्चगन ते कन्नै नांऽ पाई जान।" कलयुग लग्गी पेदा हा, मनोई गै नहीं बेचारे दी। सालियां साढू आई गे। उ'नें आखेआ कि साढ़ी भैना दा नांऽ धुंधली ऐ, असें भैना कन्नै नांऽ जुड़दा रक्खना धुंधुकारी बने दा। ते जे ब्राह्मण पांदे ते उ'नें पंचांग खोह्लियै पाना। महाराज कन्नै नच्चे टप्पे, कन्नै खाद्धी पीती ते अपने नांऽ पाई ओड़ेआ। एह् लिखे दा साढ़े शास्त्रें च, पैह्ले गै भागवत च लिखी ओड़े दा, रामायण च, कि कलयुग विच पुत्तर इन्ना चिर मां प्यो दा होना जिन्ना चिर कुआरा होना। जिस दिन उन्न लाड़ी दा मूंह दिक्खी लैना, मां प्यो भैड़े लग्गन लगी पौने, सस्स सौह्रा मम्मी डैडी बनदे। सालियां साढू घरा च सलाहकार बनी जाने, भैनें भ्राएं गी कुसै ने पुच्छना बी नेईं। एह् पैह्ले लिखी ओड़ी दियां गल्लां, सच्च होनियां गल्लां। उस्सा समें जिसलै नामकरण होई गेआ, उसदा नांऽ धुंधुकारी रक्खेआ। 3 म्हीने बाद जेह्ड़ा संते दा प्रसाद गौ माता गी दित्ते दा हा ना, संते प्रसाद थोड़े दित्ते दा होंदा, संते तपस्या दित्ती दी होंदी। जेह्ड़ा गौ माता गी प्रसाद दित्ते दा हा, ओह् गौ माता बी सूई पेई। गवा बिच्चों इक बालक पैदा होया, बड़ा सुंदर संत सुभाऽ, ओह्दे कन्न गवा आह्ले। बड़े बड़े ब्राह्मण ऋषि मुनि कट्ठे होए, उ'नें पंचांग खोह्ली जिसलै दिक्खेआ, उ'नें उस दा नांऽ गौ कर्ण रक्खेआ, क्योंकि कन्न गवा आह्ले, गवा चों पैदा होया, ओह्दा नांऽ गौ कर्ण। ब्राह्मण बड़ा खुश होया, सोचन लगा, अग्गें इक नहीं ही, हून परमात्मा ने दो देई ओड़े। धन्यवाद परमात्मा तेरा, दो पुत्तर होई। दौनें गी पालना शुरू करी ओड़ेआ। पर साधु ने आखे दा हा कि ब्राह्मण, तेरे कर्में विच पुत्तर दा सुख नहीं। ते जेह्दे कर्में च पुत्तर दा सुख नहीं होवे, उसी पुत्तरें कोलू बी नहीं थ्होंदा। सुख पुत्तर नहीं दिंदे बंदे गी, सुख बंदे गी बंदे दे पुन्न दिंदे। उस्सा समें जिसलै दोए थोड़े थोड़े बड्डे होए, इक दिन ग्रां विच इक साधुएं दी जमात आई। उ'नें कीर्तन सत्संग कीता। गौकर्ण गी बड़ा अच्छा लगा सत्संग परमात्मा दा। संत सुभाऽ दा, संत दा प्रसाद हा। ओह् संतें कन्नै टुरी गेआ तीर्थ यात्रा। ओह् संतें दी सेवा करी करियै इक महापुरुष बनी गेआ, संत बनी गेआ। ते जेह्ड़ा बड्डा हा ना, ओह् कुसंगत च पेई। तां लोक आखदे, "परमात्मा नरक देई ओड़ेआ, पर कुसंगत नहीं देई।" कुसंगत नरक कोलू भैड़ी होंदी। ओह् कुसंगत च पेई ऐ। उसी मुड़ें आखना, "तेरे पिता ने बड़ी जायदाद कट्ठी कीती दी, तुगी केह् लोड़ ऐ कम्म करने दी?" बस, आत्मदेव ब्राह्मण ने सारी उम्र पैसा कट्ठा करी करी अंदर रखे दा हा, पर पुत्तर बिगड़ी गेआ, पुत्तर गी संस्कार नहीं मिले। जिसलै पुत्तर बिगड़ी गेआ, ऐब करन लगी पेआ, नशे करन लगी पेआ, भैड़े कर्म करन लगी पेआ। प्यो ने सारी उम्र जोड़े दा हा, पुत्तरा ने साला च घर दी कुरकड़ी करी ओड़ी। तां लोक आखदे, पुत्तर चंगा होवे ते जायदाद बनाई लैंदा, ते भैड़ा होवे ते मां प्यो दी भी बेची ओड़दा। उन्न साला विच गै सारी जायदाद बेची ओड़ी, रसोई दे भांडे भी बेचना शुरू करी बैठे। ऐब लग्गी गेदा हा, गंदियां आदतां पेई गेदियां। ओह् पूरा धुंधुकारी होया। फिर चेता आया ब्राह्मण गी, ठीक आखेआ हा संत ने, तेरे कर्मे च पुत्तर दा सुख आंदा। एह्दे कोलू पुत्तर नेईं होंदा ते खरा। फिर रोया, बड़ा पछताया, बड़ा पछताया। उस्सा समें जिसलै सब कुछ बेची-बट्टी ओड़ेआ, इक दिन महाराज जी राती शराब पीयै आया, अपने पिता गी आखा दा, "कड्ढ पैसे।" आखला, "तू मी सारी उम्र पैसे जोड़ी-जोड़ियै घर बनाया ते तू साला बिच घरा दी थरकड़ी करी ओड़ी, घरा गी तू नरक बनाई ओड़ेआ।" आखन लगा, "बुड्ढेआ, घर मेरा के तेरा?" मारी कुट्टियै ते उसी ड्योढ़ी दे बाहर सुट्टी ओड़ेआ। उसी प्यो, इ'यै लेह् बी पुत्तर होंदे। एह् पाप गै बंदे दे पुत्तर बनियै आए दे होंदे। जेह्ड़ा पुत्तर दुख देवे, ओह् पाप होंदा इंसान। पुन्न गै पुत्तर बनियै औंदे जेह्ड़े मां प्यो गी सुख दिंदे। परमात्मा निं कुसै गी सुख दुख देआ दा, बंदे दे कर्म गै दुख सुख दा कारण बना दे। तां लोक आखदे, "अच्छा कर्म कर, क्योंकि बीऽ पान आए दा, सोह्ना बीऽ सुट्टियै जाना। शरीर तेरे कन्नै निं जाना, पर तेरा कीते दा कर्म तेरे कन्नै जाना। ओह् अग्गी च बी निं सड़ना ऐ, कर्म ने तेरे कन्नै उठी आना। ओह् कर्म गै तेरा दुख और सुख दा कारण बनी। अच्छे कर्म कर, सोह्ने कर्म कर।" उस्सा समें ओह् ब्राह्मण दुखी होई गेआ, रोआ दा हा, मारी कुट्टियै जिसलै बाहर सुट्टेआ ते रोआ दा हा। आखदे, इन्ने चिरै कुतै गौकर्ण तीर्थ करियै घर आया। जिसलै दिक्खेआ ते पिता दी खट्ट ड्योढ़ी दे बाहर सुट्टी दी, मारी कुट्टी। उद्धरा बुढ़ापा आई गेआ। बुढ़ापे च पुत्तरें दी जरूरत होंदी, इसलेई लोक पुत्तर मंगदे कि बुड्ढे होए दे साढ़ा स्हारा बनग। ते पुत्तर मां प्यो दी लाठी होंदा। आखदे उस्सा समें जि'यां गौकर्ण आया, दिक्खेआ पिता दी खट्ट बाहर पेई दी, मारे कुट्टे दा। गौकर्ण ने अपने पिता गी पुच्छेआ, "पिता जी, एह् तुसें कु'न मारेआ?" बड़ा रोया, बड़ा रोया। आखला, "बच्चू, तेरे बड्डे भ्रा ने मारेआ। मी सारी उम्र जायदाद कट्ठी करियै घर बनाया हा, पर इन्नै साला च घर नरक बनाई ओड़ेआ। रसोई दे भांडे बी बेची बैठा ऐ।" ऐब बड़े भैड़े होंदे। तेरे भ्रा ने मिगी मारी कुट्टियै बाहर कड्ढी ओड़ेआ घरा। आखदा, "घर मेरा, तेरा थोड़े ऐ।" ते गौकर्ण साधु संत हे। गौकर्ण आखन लगा, "पिता जी, हड्ड बनाइयै ते अजें बी घर कन्नै मोह, अजें बी मन विरक्त नहीं होआ।" 60 साल दे बाद च जिसलै इंसान गी घर गृहस्थी कन्नै मती ममता होवे, ते समझ लैना ओह्दे लेई नरक दे द्वार खु'ल्ला दे। और 50-60 साल दे बाद जिसलै इंसान गी परमात्मा कन्नै प्रेम होन लगी पेआ, सत्संग कन्नै प्रेम होन लगी पेआ, ते समझ लैओ ओह्दे लेई मोक्ष दा दरवाजा खु'ल्ला। उन्नै आखेआ, "पिता जी, हड्ड बनाइयै ते अजें बी मुड़ी मुड़ियै घर आह्ले पासै दिक्खा दे ओ, अजें बी बराग निं होआ, अजें बी राम दा नांऽ चेता निं आवा, अजें बी हरि नाम निं याद आवा दा।" आखा दा, "बच्चू, केह् करां, मन बिच इन्ना बराग निं कि जेह्ड़ा में राम राम जपां। ते घर च रौह्ना ते घर नरक बनाई ओड़ेआ, में केह् करां, मेरे लेई फाह् बनी।" जिन जवानी बर्बाद कीती दी होवे, ओह् बुढ़ापे च बड़ा परेशान होंदा। गौकर्ण ने आखेआ, "पिता जी, छोड़ो इस घर दी ममता गी, चलो मेरे कन्नै हरिद्वार गंगा स्नान करो ते राम राम जपो।" आखन लगा, "बच्चू, कि'यां जां? जे में घरा गेआ ते में घर बेची ओड़ना।" उन्नै आखेआ, "पिता जी, जे में बेचना ते बेचना ऐ, चलो मेरे कन्नै।" गौकर्ण अपने पिता गी हरिद्वार लेई गंगा स्नान करने वास्ते। हरिद्वार गंगा च स्नान करवाया। स्नान करवाइयै हर की पौड़ी बेहियै आखन लगा, "पिता जी, बवो, तुसें में भागवत दा 10वां स्कंद सनां, कृष्ण लीला सनां तुसें।" आखन लगा, "बच्चू, मेरा मन गै नहीं कथा च लग्गा दा, मेरा मन ते घर जा दा दौड़ी दौड़ियै, कुतै तेरी मां गै नहीं मारी ओड़े।" उन्नै आखेआ, "पिता जी, एड्डी दूर आइयै ते गंगा दे किनारे ते अजें बी मन घर फिरा दा। कथा च मन लाओ, कथा च मन लाना गै भगवान कन्नै मन लाना। ते कथा च मन उसलै लगदा बंदे दा जिसलै बंदे दे पाप मुक्की जान। जिन्ना चिर बंदे अंदर पाप होन, ओह्दा मन भड़कदा रौंह्दा, ना कथा च लगदा, ना पूजा पाठ च लगदा। पापी बंदे दा मन कथा विच भी नहीं लगदा ते पूजा पाठ च भी नहीं लगदा। उन्नै आखेआ, "पिता जी, मन लाओ।" इक दिन नहीं लग्गा, दो दिन नहीं लग्गा, तिन दिन नहीं लग्गा, अभ्यास कर, आस्ता आस्ता आत्मदेव ब्राह्मण दा मन भागवत कथा विच लग्गी। जिसलै भागवत कथा च मन लग्गी, आखन लगा, "बेटा, हुन मिगी कथा सना।" कथा सुनदे सुनदे हरिद्वार गंगा दे किनारे आत्मदेव ब्राह्मण ने शरीर छोड़ी ओड़ेआ। शरीर उत्थे रेही गेआ, आत्मा जेह्ड़ी ओह् परमात्मा दे घर टुरी गेई, क्योंकि उसी सत्संग प्राप्त होई। जिसी मरने समें सत्संग प्राप्त होवे, ओह्दी मुक्ति होई जंदी। पर एह् मिलदा पुन्न कन्नै, बगैर पुन्न कोई। पिच्छे रेही गे मां पुत्तर, जेह्ड़ी आखदी ही, "मेरा धुंधुकारी, धुंधुकारी।" इक दिन शराब पीए राती आया 2 बजे, अपनी मां गी आखा दा, "मां, कड्ढ पैसे।" मां आखन लगी, "पैसे मुक्की गे न।" उन्नै आखेआ, "बुड्ढिये, पैसे मुक्की गे ते तू घर केह् करा दी? तेरा केह् कम्म ऐ जे पैसे मुक्की गे?" जिसलै सारे लोक सेई गे, रस्सा लेआ, अपनी मां दे गला च रस्सा पाया, मां मारियै ते खूहा दे विच सुट्टी। एह् पुत्तर होंदे? एह् पुत्तर नहीं होंदे, एह् मनुक्ख दे पाप दे पुत्तर बनियै आए दे। जेह्ड़े दुख देन, ओह् पाप दे पुत्तर बनियै आए दे। मां बी मारी ओड़ी, प्यो घरा कड्ढी ओड़ेआ, भ्रा साधु बनी गेदा। इन्नी बुरी संगति च उठी आओ पापी। उन्नै जन्म कोलों लेइयै मरने सीधा पाप कीते। कि उन्नै केह् कीता? किड्डा पापी होई गेआ, फिर बड्डी बड्डियां चोरियां सन्ना मार लगी पेआ, बड्डी बड्डियां सन्ना मार लगी पेआ। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। कुछ सुन ते अपनी सना, हारां वालड़िया। ओ किते साडी गली वल आ, बंसरी वालड़िया। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय हो, हरि बोल। जय हो। श्री राधे। हरि बोल। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तू कदे ना आया, तू कदे ना आया, रोज बुला मुरली वालड़िया। ओ तू कदे ना आया, रोज बुला बंसरी वालड़िया। ओ किते साडी गली वल आ, हारां वालड़िया। ओ कुछ सुन ते अपनी सना, मुरली वालड़िया। ताली मारिए। हरि बोल। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नल लाके। वांग सुदामा गल नल लाके। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नल लाके। वांग सुदामा गल नल लाके। कित सानू भी गल नल लाओ मुरलिया लड़िया। कित सानू भी गल नल लाओ बंसरी वालड़िया। कित साडी गली वल आओ हारां वालड़िया। तुस सुन के अपनी सुनाओ मुरली वालड़िया। हरि बोल। हरि बोल। जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले ओसियां पावां। काग उडावां नाले ओसियां पावां। साडे भी, साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। कित साडे भी घर फेरा पाओ बंसरी वालड़िया। कित साडी गली वल आओ हारां वालड़िया। हरि बोल। जय हो। हरि बोल। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। ते दर्शन दा सुख वे श्यामा। ते दर्शन दा सुख वे श्यामा। सानू भी, कित सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। कित सानू भी अपना बनाओ हारां वालड़िया। कित साडी गली वल आओ बंसरी वालड़िया। तुस सुन के अपनी सुनाओ मुरली वालड़िया। हरि बोल। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे श्री राधे। राधे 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 गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा कि धुंधुकारी कुसंगत च पेइयै महापापी बनी गेई। उन केह् कीता? मां मारी ओड़ी, भ्रा संत बनी गेआ, पिता मरी गेआ। उस धुंधुकारी ने घरा विच पंज वैश्या रक्खी लेई, पंज कंजरियां रक्खी लेई। धुंधुकारी कौन ऐ? साढ़ा मन, ते पंज वैश्या इंद्रियां। एह् अंदर दी कथा ऐ, कोई बाहर दी कथा नहीं ऐ। धुंधुकारी साढ़ा मन ऐ ते पंज वैश्या साढ़ियां ज्ञान इंद्रियां पंज। इ'नें इंद्रियें दे आखे लग्गियै गै साढ़ा मन बाहर भड़कदा ऐ। पंज वैश्या रक्खी लेइयां ते चोरियां करी करी, ठग्गियां करी करी उ'नें कंजरियें गी रक्खने वास्ते दिंदा। इक दिन अद्धी राती सन्न मारियै आया, मते पैसे लेई आया जुए च जित्तियै। जिसलै वैश्याएं गी दित्ते, उ'नें सोचेआ, "एह् बड्डी बड्डियां सन्नां मारा दा, हून इसी इन्न फड़ोई जाना ते सानू मरवाई ओड़ना।" अद्धी रात होई ते उ'नें पंजे कंजरियें उसी श्राप लाई। श्राप लाई ते गला गी पाया ओह्दे रस्सा। दो उद्धरा खिच्चा दियां ते दो उद्धरा खिच्चा दियां। इक ने छाती पर बेहियै ते बलदे बलदे कोले ओह्दी जीभा पर रक्खे, तड़फाई तड़फाइयै मारेआ, अबगति मरेआ। अबगति मरने कन्नै प्रेत बनी, भूत बनी। अजे मरे दा नहीं ही, गत्त कड्ढेआ बेड़े च ते दब्बी ओड़ेआ। ओह् अबगति मरने कन्नै इक बड़ा भयंकर प्रेत बनी गेआ। पापी बंदा हा ते पापी मरने दे बाद च प्रेत गै बनदा। जिसलै प्रेत बनेआ ते प्रेत बनियै ते फिर केह् करदा हा? लोकें गी दखालियां दिंदा, भड़का दा हा। सारे लोकें गी लभदा हा गलियें दे विच। परेशान होइयै लोक, अबगति मरे दा हा, भूत बनी गेदा हा, सारा म्हल्ला दुखी होई गेआ। सारे लोकें सलाह कीती ते ओह्दे भ्रा गी बुलाया। जेह्ड़ा निक्का भ्रा हा ना गौकर्ण, ओह् साधु बनी गेदा हा, संत बनी गेदा। उसी बुलाया, "तेरा भ्रा दखालियां देआ दा, प्रेत बनी गेदा, अबगति मरे दा, ते ओह्दी गति करवा।" गौकर्ण जिसलै तीर्थ यात्रा करियै घर आया ते जिसलै अपने घर सुत्ता ते राती दे 12 बजे ते ओह् भूत डरान लगी पेआ, प्रेत डरान लगी पेआ, दखालियां देन लगी पेआ, कदें कुत्ता बनी जंदा, कदें सूर बनी जंदा, पर बोला दा नहीं, बोलन नहीं होआ दा। कैह्ली कि जमदूतें जंदे गै ओह्दा मूंह सी ओड़े दा हा सूई धागे कन्नै। जेह्ड़ा बंदा राम राम नेईं ना आखे, जंदे गै जमदूत ओह्दा मूंह सी ओड़दे सूए कन्नै, राम राम आखदे रौह्ना। पैह्ली सजा इ'यै दिंदे, जेह्ड़ा राम राम नहीं बोलदा ओह्दा मूंह सींदे। धुंधुकारी दा मूंह सीते दा, बोले कि'यां? भ्राऽ आखा दा, "तूं कौन आ?" ते बोले कि'यां? मूंह सी ओड़े दा, रोवे बड़ा। इन्ने चिरै गी गौकर्ण ने गंगा जल लेआ, सारे अंदर बाहर छिड़केआ। ओह् कुतै गंगा जल दी सिट्ट जेह्ड़ी ऐ, उस पापिया दे उप्पर पेई। ते गंगा जल भगवान दा चरणामृत ऐ। जिसलै ओह् सिट्ट उप्पर पेई ना, ओह्दा मूंह खु'ल्ला, फिर बोलेआ, आखन लगा, "मी तेरा बड्डा भ्राऽ, मी बड़ा दुखी आं, मी बुरे कर्म कीते हे, पाप कीते हे, अज्ज मी प्रेत बनी गेदा, मैं बहुत तंग आं, बहुत दुखी आं, मेरी सदगति करा, मेरी मुक्ति करा।" ते भ्राऽ पुछदा, "ते तूं खन्ना केह् ऐ?" आखा, "जिसलै मिगी भुक्ख लगदी ते जमदूत मेरे मुंहा च टट्टी पांदे।" प्रेत जोनी इन्नी गंदी ऐ महाराज। जिसलै मी कुछ खाने गी मंगना ते जमदूत मेरे मुंहा च बलगम पांदे, थुक्क। मी बड़ा दुखी आं, मेरी मुक्ति करा। मी अवगति मरे दा, मेरी मुक्ति करा। गौकर्ण ने आखेआ, "बेही जा, जिसलै सवेरा होग ते तेरी मुक्ति कराई ओड़गी।" जिसलै सवेरा होआ, गौकर्ण ने उसी गीता सनाई। आखला, "एह्दे कन्नै बी निं मिगी कुछ होआ।" उन्नै आखेआ, "गीता ते बड़ा बड्डा ग्रंथ ऐ, एह्दे कन्नै बी निं मुक्ति मिली।" फिर बड़े बड़े वेदें दे श्लोक बोले, नेईं मुक्ति मिली। आखन लगा, "मी तेरा गेआ जी पिंड करी आया, उत्थै मुक्ति।" आखन लगा, "गेआ जी पिंड करी आया, मिगी तां बी मुक्ति निं मिली।" तो फिर उन्न केह् कीता? सारे ब्राह्मण कट्ठे कीते, ब्राह्मणें गी पुच्छेआ कि हून केह् कीता जाए जेह्दे कन्नै मेरे भ्राऽ गी मुक्ति मिले। उ'नें आखेआ, "महाराज, थुआड़े कोल बड्डा ज्ञानी कौन ऐ?" सारे ब्राह्मणें चौल फुल्ल ले, सूरज सवेरे चढ़ा दा हा, चौल फुल्ल सूरज आह्ले पासै सुट्टे ते सूरज भगवान गी सद्दी लेआ। वेद मंत्रें कन्नै, मंत्रें कन्नै देवता सद्दे जंदे। सूरज नारायण आए, आखन लगे, "बोल, कैह्दे लेई बुलाया?" ब्राह्मण देवता गौकर्ण आखन लगा, "मेरा भ्राऽ भूत बनी गेदा, प्रेत बनी गेदा, ओह्दी सदगति कि'यां होग?" उन्नै आखेआ, "7 दिन इसी भागवत कथा सना, 7 दिन इसी भागवत कथा सना, तेरे भ्राऽ दी प्रेत योनि च मुक्ति होई जाग।" क्योंकि भागवत कथा जींदे गी बी मुक्ति दिंदी ते मोए दे गी बी मुक्ति देई ओड़दी। जित्थू जित्थू सिद्धा एह्दी आवाज जंदी ऐ, जेह्ड़ी बी कोई अवगति रूह भड़का दी होवे, उसे दा कल्याण होई। इसी भागवत कथा सना। उस्सा मौके गौकर्ण ने अपने बेड़े बिच गै इ'यै लेई ब्यास गद्दी बनाई। सारे ग्रां च ढंडोरा फराया ते कथा होन लगी। जिनें लोकें गी कथा कन्नै प्रेम होआ, बेड़ा भरोची गेआ। हून धुंधुकारी गी कथा सनानी, कि'यां सनानी? गौकर्ण ने इक सत्ते मट्टियें आह्ला बांस लेआ, ओह्दे च सराख कीता, उप्पर काला कपड़ा बन्नेआ ते बठाई ओड़ेआ उसी पापिया, उसी प्रेत गी। जिसलै पैह्ले दिन दी कथा होई ते ओह् बांस दी मट्टी फट्टी। लास्ट दिन जिसलै कथा मुक्की, ओह् बांस कड़क करियै फट्टेआ ते ओह्दे बिच्चा इक बड़ी पवित्र आत्मा निकली। उन्न ब्यास गद्दी दियां पकरमां लेइयां, ब्यास गद्दी गी मत्था टेकेआ ते विमान च बैठा ते स्वर्ग लोक गी चली गेआ। आखन लगा, "धन्य है भागवत कथा, जेह्ड़ी मेरे जे पापियें गी मुक्ति देई बैठी।" तो सूत जी आखा दे, "ऋषियो, जिड्डा मर्जी पापी बंदा होवे, अगर इस कथा गी सुनी लैंदा ऐ, ते उसी लास्ट समें भगवान दे पार्षद लैन औंदे न, उसी जमदूत लैन नहीं औंदे।" तो एह् भागवत कथा दा महात्म ऐ, जेह्ड़ा अज्ज पैह्ले दिन सनाया। अज्ज पैह्ला दिन हा, थोड़ा लेट होई गेआ कम्म, कम्म बड़ा हा। तो एह् कथा चलनी ऐ थुआड़ी 10 तरीक तक लगातार। 10 तरीक इस दी पूर्णाहुति ऐ। इस कथा दा टाइम ऐ 12 बजे कीर्तन शुरू होई जा करना। साढ़ी साध्वी होर, संजू शास्त्री होर 12 बजे कीर्तन शुरू करी ओड़ा करन। 1 बजे कोला लेइयै 5 बजे इस दा कथा होआ करनी। टाइम एह्दा 1 तों कड्ढनी, क्योंकि कथा दे नियम न, इक टाइम भोजन करना और कुसै दी निंदेआ चुगली नेईं करनी, मैथुन दा त्याग करना और ब्रह्मचर्य दा पालन करना। इस करियै कथा दा पूरा पूरा फल प्राप्त होंदा, तारें दी सामां न्हौना। तो इस करियै तुसें प्रभात फेरी बी कड्ढनी, कल कोलू ठीक 12 बजे कीर्तन शुरू होई जा करना। तुसें सवेला सवेला कम्म मकाइयै ते कथा बिच आई जाना। जेह्ड़े 5 दिन रेही गे न, ओह्दा लाभ लैना। पता नहीं लग्गना एह् दिन कुसलै होई जाने। तो सवेरे पंडित जी पूजा करा करङन, टैम पंडित जी पूजा दा 8 तो 10 रक्खी लैओ। 8 तो 10 ठीक ऐ। इ'नें 8 बजे औना गै निं। अज्ज निं, अज्ज निं दस्सी ओड़ेआ में सारा कुछ। चलो फिर दिक्खी लैओ जी। ओह्दे बाद च कथा दा टैम 12 तो 5 बजे सिद्धा। सारे लास्ट भजन में गान लगा, ओह्दे बाद फिर आरती होनी ऐ। इन्ने धड़ी पंडित जी आरती त्यार करी लैंदे न ते तुस लास्ट भजन सुनी लैओ। जय श्री राम। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनूं साडियां यादां ने आइयां। कदे आ साडे बेड़े, आ साडे बेड़े। मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। ताड़ी मारिए। जय हो। श्री राधे, हरि बोल। जय हो, हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरदियां मैं हाय बांग शदाइयां। फिरदियां मैं हाय बांग शदाइयां। किते ओ कमली देआ साइयां। ओ किते ओ कमली देआ साइयां। कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। मेरा साइयां, कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। टूटां मैं जंगल बेलां रोई। टूटां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। कदे आ साडे बेड़े, साडे बेड़े। मेहरमा, दिल देआ, कदे आ साडे बेड़े, साडे बेड़े। हरि बोल, श्री राधे। घाटा। राम बुलाया, ओ राम बुलाया, कदे आ बन बेड़े, आ बन बेड़े। मैह्रमा।